जीएस सिंध महाज अब्दुल खालिक जुणे जो पारां तकरारी 6 केनाल खिलाफ रीगल चौक खां कराची प्रेस क्लब ताईं रैली कढी वई ऐं एहतजाज रिकॉर्ड करायो वियो। रैली में शरीक मर्दन तोड़े औरतन केनाल समूरा नामंजूर, सिंधु दरिया ते धाड़ो नामंजूर, कारपोरेट फार्मिंग नामंजूर, सिंध जी ज़मीननि ते कब्ज़ा नामंजूर, पंजाब जी बालादस्ती नामंजूर जा ज़ोरदार नारा हया। इन मौके ते अब्दुल खालिक जुणे जो ख़िताब कंदे चयो त 6 नवां तकरारी केनाल 150 साल पुराणी पॉलिसी जो तसलसुल आहिनि। 150 सालनि खां पंजाब सिंध जे हिसे जो पाणी चोराईंदो रहियो आहे। सिंधु जे पाणी ते धाड़ो सिंध जी 8000 साल तहज़ीब ते हमलो आहे। सिंधु दरिया सिंधी क़ौम जी ज़िंदगी जो वसीलो आहिनि। ग्रीन पाकिस्तान जो ॿियो मतिलबु वीरान सिंध आहे। कारपोरेट फार्मिंग जदीद दौर जो कल्यूनिज़म आहे जंहिंजी असां भरपूर नमूने मज़म्मत कयूं था। रैली खे लियारी अवामी महाज़ अब्दुल खालिक ज़दरान ख़िताब कंदे चयो त रियासती सरपरस्ती वॾे पैमाने ते सिंध में ॿाहिरियां माण्हू आबाद करे सिंध खे अक़लियतनि में तब्दील कयो पियो वञे। सिंध जो अवाम कंहिं बि सूरत सिंध ते नवां केनाल अॾण न ॾींदो ऐं हुनजी भरपूर तरीक़े सां मुज़ाहिमत कंदो। रैली खे सिंध बार काउंसिल जे मेंबर ऐं ॿियनि अॻवाननि पिणु ख़िताब कयो। असां हिकु भेरो ॿीहर ॿुधाईंदा हलूं त जीएस सिंध महाज पारां तकरारी केनाल ख़िलाफ़ रीगल चौक खां कराची प्रेस क्लब ताईं ज़बरदस्त एहतजाजी रैली कढी वई आहे जंहिंमें हज़ारे माण्हुनि शिरकत कई आहे। इन मौके ते मुख़्तलिफ़ अॻवाननि पिणु ख़िताब कयो आहे। केनाल समूरा कारपोरेट फार्मिंग पंजाब जी बालादस्ती सजे के नवा केनाल आहिनि। इहो असल में हिकिड़ी पुराणी कहाणीअ जी ताज़ा किस्त आहे। रुगो उहा पुराणी कहाणी आहे त 150 साल खां पंजाब सिंध जो पाणी चोराईंदो थो रहे। इहो जहिड़ो 150 साल पुराणो आहे पर उन महिल पंजाब इहे केनाल तॾहिं ठाहिण पियो चाहे पर इन करे न ठाहे सघियो त ट्रैकड़ करण वारी ॿी धुर मौजूदु हुई। अंग्रेज़ जंहिं मुल्क ते कब्ज़ो त कयो पर उहो सिंध ऐं पंजाब जे विच में ट्रैकड़ जो किरदारु पियो अदा करे। उन करे पंजाब पंहिंजी मर्ज़ी न हलाए सघियो। 47 खां पोइ ईअं थियो त ॿ धुरियूं हिकिड़ो क़ाबिज़ ॿियो मक़बूज़ा कब्ज़ो कंदड़ जज बणिजी वियो। पोइ तव्हां ई ॿुधायो त जॾहिं कब्ज़ो कंदड़ जज बणिजी वञे त पोइ कहिड़ा फ़ैसिला थींदा आहिनि। त 47 खां पोइ समूरा फ़ैसिला सिंध जे ख़िलाफ़ थियनि था ऐं इहे सिंधु दरिया ते बि इहो केनाल निकिरण को पहिरियों मसइलो न आहे। डिघी कहाणी आहे। मां उन सॼे जो तफ़सील में नथो वञा, वक़्तु कोन्हे को एतिरो, पर इहो ईअं आहे त क़ाबिज़ माण्हू बंदूक बि हाणे उन जे हथ में आहे त ताराज़ी बि उन जे हथ में आहे। हाणे उनखे सिर्फ़ तव्हांजी आवाम जी ताक़त ही रोके सके थी। साबित कर दिया है कि हम सिंधु पर दरिया बनने नहीं देंगे और सिंध की जमीनों को बंजर होने नहीं देंगे और हम सिंध के अनाज को तबाह होने नहीं देंगे। मैं आखिर में फिर ये कहूँगा, जीएस सिंध के मजलूम और महकूम आवाम और तबकात।